आकाशवाणी। खबरां श्रुति खजूरिया कोला। आपदा प्रबंधन पर राश्ट्री सम्मेलन दा छेमां संस्करण नमीं दिल्ली च शुरू। राश्ट्रपति द्रौपदी मुर्मू होरें जलवायु बदलाव ते इसदे असर कन्नै निब्बड़ने च वन संरक्षण दी भूमिका पर जोर पाया। भाजपा दे वरिष्ठ नेता ते गृहमंत्री अमित शाह होरें कांग्रेस ते वाम दलें पर राश्ट्र विरोधी ताकतें थमां समर्थन लैने दा दोश लाया। राश्ट्री पंचायत दिवस पर मंत्रालय आसेआ जमीनी सतह पर लोकतंत्र प्रति भारत दी वचनबद्धता ते विकेंद्रीकृत शासन बारै राश्ट्री संगोश्ठी दा सरिस्ता कीता गेआ। भारत दे नियंत्रक ते महालेखा परीक्षक गिरीश चंद्र मुर्मू होरें स्पेन च लेखा न्यायालय दा दौरा लाया। खबरां तफसील कन्नै। आपदा प्रबंधन पर अंतर्राश्ट्री सम्मेलन दा छेमां संस्करण नमीं दिल्ली च शुरू होआ। एह् कल्लै तगर जारी रौह्ग। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे मजबूत बुनियादी ढांचे च निवेश जरूरी ऐ। प्रधानमंत्री होरें आपदा प्रतिरोध बुनियादी ढांचे पर छेमें अंतर्राश्ट्री सम्मेलन च इक वीडियो सनेह च आखेआ जे आपदाएं गी अक्सर आर्थिक नुकसान आह्ले नजरिये कन्नै दिक्खेआ जंदा ऐ, पर इंदा लोकें, परिवारें ते समुदायें पर असल च बड़ा मता असर पौंदा ऐ। उनें नमीं बुनियादी ढांचागत परियोजनाएं ते आपदा मगरा पुनर्निर्माण दे जतनें च मजबूती दे पहलुएं पर जोर दित्ते जाने दी जरूरता पर बी जोर पाया। उनें आखेआ जे आपदाएं दा असर बन्ने थमां परें बी होंदा ऐ ते इसदे कन्नै निब्बड़ने आस्तै मुल्खें बश्कार आपसी सैह्योग जरूरी ऐ। राश्ट्रपति द्रौपदी मुर्मू होरें जलवायु परिवर्तन दे विशे गी गंभीर चिंता दा विशे करार दिंदे होई एह्दे माड़े असर ते खतरें कन्नै निब्बड़ने लेई जंगलें दे संरक्षण दे म्हत्तव पर जोर पाया ऐ। अज्ज देहरादून च वन अनुसंधान संस्थान च भारतीय वन सेवा दे प्रोबेशनरी अधिकारिएं दे दीक्षांत समारोह गी संबोधित करदे होई राश्ट्रपति द्रौपदी मुर्मू होरें आखेआ जे माह्नू जानी बुज्झियै जंगलें दे म्हत्तव गी भुल्लने दी गलती करा करदा ऐ। उनें जोर देइयै आखेआ जे माह्नू गी एह् कदें नेईं भुल्लना लोड़चदा जे ओह् धरतै पर मौजूद कुदरती संसाधन वसीलें दा मालक नेईं ऐ, उंदा संरक्षक ऐ। द्रौपदी मुर्मू होरें इनें प्रोबेशनरी अफसरें गी जंगलात दे संरक्षण, संवर्धन ते पोषण दे म्हत्तवपूर्ण कर्तव्यें गी निभाने लेई प्रोत्साहित करदे होई मेद जाहिर कीती जे ओह् अपनी इस जिम्मेदारी गी पूरी निश्ठा कन्नै निभाङन। भाजपा दे वरिष्ठ नेता ते केंद्री गृह मंत्री अमित शाह होरें कांग्रेस ते वामपंथी दलें पर राश्ट्र विरोधी ताकतें जिआं पीएफआई ते एसडीपीआई थमां समर्थन लैने दा आरोप लाया। उनें अलाप्पुझा च इक जनसभा गी संबोधित करदे होई आरोप लाया जे इनें दौनें पार्टिएं अल्पसंख्यक वोट बैंक दी खातर केरल च आतंकवाद गी बढ़ावा दित्ता। उनें आखेआ जे भाजपा दे शासन च पीएफआई जनेह् संगठनें गी पनपन नेईं दित्ता जाग। शाह होरें भारत दे परमाणु शक्ति संपन्न होने पर सीपीआईएम दे विरोध दी आलोचना कीती ते आखेआ जे मुल्ख राश्ट्री सुरक्षा दे हितै च परमाणु शक्ति बनने च म्हेशा बने दा रौह्ग। उनें आखेआ जे एह् चुनां केरल दी हिंसा दे चुंगल थमां मुक्त कराने लेई होआ करदे न। भाजपा नेता होरें आखेआ जे इंडी गठबंधन पूरी चाल्ली कन्नै बेनकाब होई गेआ ऐ, कीजे कांग्रेस ते वाम दल इक भेठा दिल्ली च मंच सांझा करा करदे न ते दूई भेठा केरल च इक दूए दा विरोध करा करदे न। प्रधानमंत्री ते भारतीय जनता पार्टी दे वरिष्ठ नेता नरेंद्र मोदी होरें छत्तीसगढ़ दे सरगुजा लोकसभा क्षेत्र दे अंबिकापुर च जनसभा गी संबोधित कीता। इस मौके पर मोदी होरें आखेआ जे केंद्र दी भाजपा सरकार आतंकवाद ते नक्सलवाद खलाफ सख्त कार्रवाई करा'रदी ऐ, जिसलै जे कांग्रेस हिंसा फैलाने आह्लें दा समर्थन करा'रदी ऐ। प्रधानमंत्री होरें आखेआ जे कांग्रेस दी कोशश रेही ऐ जे आदिवासिएं ते अनुसूचित जातिएं दा आरक्षण घट्ट करियै धर्म दे आधार पर आरक्षण दित्ता जा। मोदी होरें आखेआ जे कांग्रेस संविधान बदलियै अनुसूचित जाति, जनजाति ते पछड़े दे वर्ग दा हक अपने वोट बैंक गी देना चांह्दी ऐ। उनें आखेआ जे ऐसे लोक जेह्ड़े भारत गी शक्तिशाली ते आत्मनिर्भर नेईं दिक्खना चांह्दे, ओह् मुल्ख च विपक्ष दी गठबंधन आह्ली कमजोर सरकार चांह्दे न। उनें आखेआ जे आरक्षण दी राक्खी सिर्फ भाजपा गै करी सकदी ऐ। कांग्रेस दे वरिष्ठ नेता राहुल गांधी होरें आखेआ जे उंदी पार्टी दे घोशणा पत्र करी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर बेचैन होई गेदे न। कांग्रेस पार्टी दे इक समाजिक न्याय सम्मेलन गी संबोधित करदे होई गांधी होरें दावा कीता जे पार्टी दे घोशणा पत्र कन्नै प्रधानमंत्री होर हड़बड़ाई गे न। राहुल गांधी हुंदा एह् बयान प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे कांग्रेस दे घोशणा पत्र दी आलोचना कीते जाने दे मगरा आया ऐ। उनें आरोप लाया जे कांग्रेस पार्टी लोकें दी संपत्ति दा बंटवारा करने दी योजना बना'रदी ऐ। कांग्रेस ने इस म्हीने दे शुरू च न्याय पत्र दे नांऽ कन्नै अपना घोशणा पत्र जारी कीता हा। इस घोशणा पत्र च पंज न्याय ते 25 गारंटियें पर खास जोर दित्ता गेआ ऐ। लोकसभा दे दूए गेड़ दे चुनां लेई प्रचार अज्ज संझां मुक्की गेआ। जम्मू, रियासी, सांबा लोकसभा सीट लेई चुनां मैदान च खड़ोते दे 22 मेदवारें दे सियासी भविक्ख दा फैसला 17,81,000 शा मते मतदाता करङन। आकाशवाणी जम्मू संवाददाता मुजब दूए गेड़ तैह्त औंदी 26 अप्रैल गी मुल्ख भरै दिएं 99 लोकसभा सीटें लेई मतदान होग, जिंदे च जम्मू संसदीय हलका बी शामिल ऐ। एह् हलका कुल त्रै जिलें जम्मू, सांबा ते रियासी जिले च फैले दा ऐ। इस हलके च कुल 17,81,545 मतदाता न, जिंदे च 9,21,662 मर्द, 8,60,055 महिला ते 28 ट्रांसजेंडर मतदाता न। इस हलके लेई कुल 2416 मतदान केंद्र बनाए गेदे न। इस सीट लेई कोई 22 मेदवार चुनां मैदान च न, पर मुक्ख मुकाबला बीजेपी ते कांग्रेस बश्कार ऐ। बीजेपी ने जुगल किशोर शर्मा ते कांग्रेस ने रमन भल्ला होरें गी मैदान च तुआरे दा ऐ। 2014 ते 2019 दे चुनाएं च बीजेपी दे जुगल किशोर शर्मा होरें इस सीट पर जित्त हासल कीती ही। 2019 ब'रे च इस लोकसभा हलके च कुल 72.49 फीसद मतदान होआ हा। बीजेपी दे जुगल किशोर शर्मा होरें 8,58,066 वोट, जिसलै कि कांग्रेस दे रमन भल्ला होरें 5,55,191 वोट हासल कीते हे। एह्दे शा पैह्ले जुगल किशोर शर्मा होरें कांग्रेस दे मेदवार मदन लाल शर्मा होरें गी हराया हा। एह् खबरां तुस आकाशवाणी परा सुना'रदे ओ। राश्ट्री पंचायत राज दिवस दे मौके पर पंचायती राज मंत्रालय आसेआ नमीं दिल्ली च इक दिन दी राश्ट्री संगोश्ठी दा सरिस्ता कीता गेआ। पंचायती राज मंत्रालय दे सचिव विवेक भारद्वाज होरें उद्घाटन सत्र गी संबोधित करदे होई आखेआ जे नियमित तौर पर पंचायत चुनां कराना 73में संविधान संशोधन दी सब्भनें थमां महत्वपूर्ण उपलब्धि ऐ। उनें जनप्रतिनिधिएं आस्तै घट्टोघट्ट योग्यता दी जरूरता पर अपने विचार रक्खे। उनें सारी पंचायतें बश्कार संसाधनें दे बरोबर बंटवारे गी यकीनी करने दे महत्व पर बी जोर दित्ता। ग्रामीण विकास विभाग दे सचिव शैलेश कुमार सिंह होरें आखेआ जे बद्धोबद्ध विकास कम्में आस्तै मजबूत ते जीवंत पंचायतें दी भूमिका महत्वपूर्ण ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें पंचायती राज दिवस दे मौके पर देशवासिएं गी मबारकबाद दित्ती। मोदी होरें इक सोशल मीडिया पोस्ट च ग्रामीण भारत च बदलाव आह्नने ते लोकें दे जीवन स्तर गी उबड़ा चुक्कने लेई जमीनी सतह पर कम्म करने आह्लें दी सराहना कीती। उनें आखेआ जे सरकार पंचायती राज संस्थानें गी निग्गर बनाने ते लोकें दे सुखने गी पूरा करने दा कम्म जारी रक्खोग। राश्ट्री पंचायती राज दिवस 1993 च संविधान दे 73में संशोधन राएं पंचायती राज सरिस्ता कायम कीते जाने दे चेते च मनाया जंदा ऐ। भारत दे नियंत्रक ते महालेखा परीक्षक गिरीश चंद्र मुर्मू होरें लेखा सरबंधी संस्थान बश्कार आपसी सैह्योग, विचारें दे आदान प्रदान ते क्षमता निर्माण गी बढ़ावा देने आस्तै स्पेन दे लेखा न्यायालय दा दौरा लाया। उंदे ते लेखा न्यायालय दी अध्यक्ष हुंदे बश्कार ऑडिट पद्धतिएं ते संस्थागत आजादी पर चर्चा होई। दौनें पक्खें दपक्खी सैह्योग गी बधाने आस्तै इक समझौता ज्ञापन पर बी दस्तखत कीते। मुर्मू होरें स्पेन दे राज्य प्रशासन दे नियंत्रक हुंदे कन्नै मलाटी बी कीती। लद्दाख च भारतीय सेना नै करगिल सिरसफा विभाग दे सैह्योग कन्नै करगिल विजय दिवस दी पंजमीं ब'रेगंढ दे सरबंधै च होमलो टिंगला दर्रे पर श्रद्धांजलि समारोह दा सरिस्ता कीता। इस मौके पर लद्दाख पुलस दे एडीजीपी होरें सैल्फी प्वाइंट दा उद्घाटन कीता। उनें आखेआ जे सुरक्षा दी पैह्ली पंक्ति च भारतीय सेना म्हेशां अग्गे रौंह्दी ऐ। मुकामी लोकें ते सैलानियें इस पैह्ल दी भारतीय सेना प्रति एकता ते प्रशंसा दा इक शक्तिशाली प्रतीक दस्सेआ। ते हून आईपीएल। आईपीएल च अज्ज दिल्ली दे अरुण जेटली स्टेडियम च संझां 7:30 बजे थमां दिल्ली कैपिटल्स ते चेन्नई सुपर किंग्स बश्कार मुकाबला होआ'रदा ऐ। एह्दे शा पैह्ले कल चेन्नई दे एम ए चिदम्बरम स्टेडियम च खेड्डे गेदे मैच च लखनऊ सुपर जायंट्स नै चेन्नई सुपर किंग्स गी 6 विकेट कन्नै हराई दित्ता हा। मार्कस स्टोइनिस दे 63 गेंदें च 124 रन दी बदौलत लखनऊ गी एह् शानदार जित्त हासल होई ही। अखीर च खास-खास खबरां इक बारी परतियै। आपदा प्रबंधन पर अंतर्राष्ट्रीय सम्मेलन दा छेमां संस्करण नमीं दिल्ली च शुरू। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू होरें जलवायु बदलाव ते इसदे असर कन्नै निब्बड़ने च वन संरक्षण दी भूमिका पर जोर पाया। भाजपा दे वरिष्ठ नेता ते गृह मंत्री अमित शाह होरें कांग्रेस ते वाम दलें पर राष्ट्र विरोधी ताकतें थमां समर्थन लैने दा आरोप लाया। राष्ट्रीय पंचायत दिवस पर मंत्रालय आसेआ जमीनी सतह पर लोकतंत्र प्रति भारत दी वचनबद्धता ते विकेंद्रीकृत शासन बारै राष्ट्रीय संगोष्ठी दा सरिस्ता कीता गेआ। ते भारत दे नियंत्रक ते महालेखा परीक्षक गिरीश चंद्र मुर्मू होरें स्पेन च लेखा न्यायालय दा दौरा कीता। एह्दे कन्नै गै खबरें दा बुलेटिन समाप्त होआ।